हमारे बाबा हीरा सिंह सिरहंदना जी के लाडले पुत्र और पोतों ने कैसा मेला लगा दिया है। दूर दूर से सरदारी आई हुई है, यार रिश्तेदार आए हुए हैं। आइए, किस तरह से एक एक बोल सुनने लायक, आज बाबा को याद कर रहे हैं सभी, किस तरह से, क्या लिखा भला? आइए। हर गांव खकाना झज्जर में, भाई रे गांव खकाना झज्जर में, आज जुड़ी हुई सरदारी। अगली लाइन अच्छी लगे तो जोरदार तालियां देना। कैसे? और बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। ओए रे गांव खकाना झज्जर में रे, गांव खकाना झज्जर में, आज जुड़ी हुई सरदारी। और बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। पहली कली में के लिखा? भाई दो दो पत्नी दई राम ने, दो दो पत्नी दई राम ने, और जीवन में अनमोली सुनहरो देवी रामकली रही बण संग में हमजोली। सुनहरो देवी रामकली रही बण संग में हमजोली। सरल नेक व्यवहार था बाबा, गुड़ से मीठी बोली। और माणस था पंचायती बात सदा धर कांटे पे तोली। वो माणस था पंचायती बात सदा धर कांटे पे तोली। और भोला सिंह पिताजी के रहे, भोला सिंह पिताजी के रहे, और बण के आज्ञाकारी। और बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। आज बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बहुत अच्छे। क्या कहने। इस दादा की रागनी पे खुश होकर के परम आदरणीय धर्मवीर दूधिया जी खकाना से, जिन्होंने 100 रुपए पहले और 100 रुपए फिर दे रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। सुरते प्रधान जी, प्रधान खुडन खाप 17 के जो प्रधान हैं सुरते प्रधान जी, 1100 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। परम आदरणीय जयवीर सरपंच जी, जयवीर सरपंच जी उलावास से गुड़गांव, इस अपने नाना जी की रागनी पे खुश होकर के वो भी 500 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका भी बार बार धन्यवाद करते हैं। बहुत बहुत धन्यवाद। मेहरबानो, पहली कली के माध्यम से बाबा के लिए बताया, बाबा भोला जी के घर में जन्म लिया, उनके आज्ञाकारी बन के रहे, दो दो पत्नी राम ने दी। अगली कली के माध्यम से बताए, पांच रत्नों की तरह, पांच तत्व की तरह पांच पुत्रों को जन्म दिया। क्या क्या नाम रखे, के के लिखे भला? और पांच बेटे पांच तत्व से, पांच बेटे पांच तत्व से, डगर आपकी चलते हैं। उम्मेद सिंह सरपंच हृदय से याद आपको करते हैं। उम्मेद सिंह सरपंच हृदय से याद आपको करते हैं। इंद्राज सिंह सेक्रेटरिया आपका हरदम सुमरण करते हैं। ईश्वर सिंह जगत सिंह आपका हरदम सुमरण करते हैं। प्रताप सिंह के हृदय में भी, प्रताप सिंह के हृदय में भी अरे मूरत बस री थारी। ओ बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। ओ बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बहुत अच्छे। पांच बेटे हुए इनके और बाबा के पोते हुए हैं, जिन्होंने गांव में, इस क्षेत्र में जय जयकार करवा रखी है अपने नाम की। अच्छी अच्छी नौकरियों पर लगे हुए हैं, खाने और कमाने में जिनकी नीत लगी हुई है, जिनकी लगन लगी हुई है। किस तरह से अगली कली के माध्यम से पोतों का जिक्र किया, के गया भला। और बाबा तेरे पोतों ने रे, बाबा तेरे पोतों ने करवा दी जय जयकार कहूँ। राजेश और रमेश पुलिस में बण रे ओहदेदार कहूँ। राजेश और रमेश पुलिस में बण रे ओहदेदार कहूँ। दयानंद और देवी राम भी, दयानंद और देवी राम भी पोते आर पार कहूँ। मनोज कुमार नीरज अमित है देश के पहरेदार कहूँ। मनोज कुमार नीरज अमित है देश के पहरेदार कहूँ। उमेश कुमार सुमित धर्मेंद्र, उमेश कुमार सुमित धर्मेंद्र, थारे कंवर खिलारी। ओ बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बहुत अच्छे। रोहतक अनाज मंडी प्रधान भाई डिंपल सुनारिया जी, वो भी 500 रुपए दे रहे हैं इस बाबा की रागनी पे खुश होकर के, बार बार धन्यवाद करते हैं। महेंद्र सिंह वेद जी गांव से, महेंद्र सिंह वेद जी गांव बिरहेड़ा गुड़गांव से, वो भी 500 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। कैप्टन बलराज सिंह जी सुहेरा गुलिया खाप से, वो भी 500 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। रामरिक बौद्ध का घटाल से, रामरिक बौद्ध का घटाल से 500 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। बलबीर बाघौत अपने मौसा जी की इस रागनी पे खुश होकर के 500 रुपए से सम्मान कर रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। सतबीर सिसोदिया जी, ये सतबीर सिसोदिया जी छोटा जहाजपुर से, वो भी 101 रुपए दे रहे हैं, उनका बार बार धन्यवाद करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और सुरज्ञान सरपंच साहब मारुति कुंज से, सुरज्ञान सरपंच साहब मारुति कुंज से 500 रुपए से मान सम्मान इस बाबा की रागनी का कर रहे हैं, उनका बार बार धन्यवाद करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। और हमारे दादा हीरा सिंह सिराधना जी के जो लाडले सपुत्र हैं, उनके पांच बेटे हैं, उनके बेटों की तरफ से परम आदरणीय उमेद सिंह सरपंच साहब 5100 रुपए से हमारी पार्टी का सम्मान कर रहे हैं। एक बार जोरदार ताली होनी चाहिए, जोरदार तालियों से उनका सम्मान होना चाहिए। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। और परम आदरणीय हरपाल सरपंच साहब बंधवाड़ी से, हरपाल सरपंच साहब बंधवाड़ी से, वो भी इस बाबा की रागनी पे खुश होकर के 500 रुपए से मान सम्मान कर रहे हैं, उनका बार बार धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। और 500 रुपए परम आदरणीय सुभाष सरपंच रतनथल से, रतनथल से सुभाष सरपंच साहब, वो भी 500 रुपए दे रहे हैं, उनका भी बार बार धन्यवाद करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आइए, लास्ट कली के माध्यम से के लिख्या भला। परम आदरणीय किरसन दूधिया जी, किरसन दूधिया जी 200 रुपए से बाबा की रागणी पे खुश होकर के मान सम्मान कर रहे हैं, उनका बार बार धन्यवाद करते हैं, बहुत बहुत धन्यवाद। आइए, के लिख्या भला। बहुत अच्छे, क्या कहने तेरे। जयचंद राठी जी, परम आदरणीय जयचंद राठी जी रायसीणा से, जयचंद राठी जी रायसीणा से, वो भी 2100 रुपए से अपने मौसा जी की रागणी पे खुश होकर के सम्मान कर रहे हैं, उनका बार बार धन्यवाद करते हैं। एक बार जोरदार ताली उनके लिए होनी चाहिए। और परम आदरणीय बलबीर सिसोदिया जी छोटा जहाजपुर से 101 रुपए दे रहे हैं, बार बार धन्यवाद करते हैं। परम आदरणीय दयाराम कैप्टन आस गोरावास से, दयाराम कैप्टन आस गोरावास से 2100 रुपए से मान सम्मान इस बाबा की रागणी का कर रहे हैं। एक बार जोरदार ताली उनके लिए भी होनी चाहिए, जोरदार ताली। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। और परम आदरणीय राहुल और सचिन जी, राहुल और सचिन रायसीणा से, वो भी 500 रुपए से दोनों भाई मान सम्मान कर रहे हैं, उनका बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। के लिखा लास्ट कली के माध्यम से। परम आदरणीय बाबा हीरा सिंह जी के पोते हैं रोहतास सिरांधना जी, बाबा हीरा सिंह सिरांधना जी के पोते हैं रोहतास सिरांधना जी, वो भी 500 रुपए से मान सम्मान बाबा की रागणी का कर रहे हैं, उनका बार बार धन्यवाद करते हैं। एक बार जोरदार ताली उनके लिए भी होनी चाहिए। आइए, लास्ट कली के माध्यम से कैसे बेटे, पोते, पड़पोतों का वर्णन किया, के लिख्या भला। और लक्ष्य रौनक रिसान गौरव, लक्ष्य गौरव रिसान गौरव, तेरे वंश की माया, महीप अयान कार्तिक के सिर, रखणा छत्र छाया। महीप अयान कार्तिक के सिर, रखणा छत्र छाया। थारी याद में 84 गांव का काज आज करवाया। सतीश खटाणा से बाबा यो छंद छांट लिखवाया। सतीश खटाणा से बाबा यो छंद छांट लिखवाया। ज्ञानिंद्र सरधना गावे से रे, ज्ञानिंद्र सरधना गावे से। भर सुर के संग लयदारी, ओ बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। गांव खकाणा झज्जर में रे, गांव खकाणा झज्जर में आज जुड़ी हुई सरदारी। ओ बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। बाबा हीरा सिंह आपकी याद सतावे भारी। भाई, एक बार जोरदार ताली।